राखी, जाऊँ मैं ड्यूटी पे। हाँ, तो न्यू के प्रॉब्लम है? के जा है? ड्यूटी पे जाऊँ हूँ माँ। न्यू? बेला न्यू। के कर दिया ऐसा, गात दिखाई के देता है? बेबे, सिर पे पल्ला धर ले। सिर पे पल्ला धरण ते के हो जाएगा? न्यारी इज्जत बढ़ जाएगी मेरी। अरे तो जो सिर उघाड़े जाओगी तो अबली इज्जत बन जाएगी तेरी। ना। तो? मन्ने कंफर्ट जोन मिल जाएगा। तेरा सासरा सै यो, पीहर कोनी, कंफर्ट की बच्ची। ओला काढ के जा उरे तै, जा तो ड्यूटी पर ना, कोई जरूरत कोनी नौकरी करण की, मेरे छोरे कमावे हैं। सासरा पीहर की तो कोई बात ए कोन्या। जिस दिन ब्याह होया, मेरे बाप तै इनके बाप ने एक ए बात कही थी कि हम बहू नी, छोरी लेके जावां अपने घर में और बेटी बना के रखांगे। तो बेटी बना के रखेंगे, तू उघाड़ी हो गया हांडेगी गाल में। उघाड़ी हो गया कित हांड ली माँ, उल्टी क्यों बोलण लाग रही? माँ, हाथ मत लगाओ मेरे। मैं तो इसे हाथ लगा दूंगी, तेरे समझ में ना आओगी। दिखाऊं के? माँ। चुप। बहू सै ना, बहू की ढाल तू भी रहे ना। दिमाग खराब हो रहा है के माँ तेरा? एक और आओगा उरले पासे तै। दिमाग तो तेरा खराब सै, खंडा के झुंड राड़ा मांगण खाणिया की ढाल। म्हारे खानदान में या रिवाज कोनी, अक बहू सिर उघाड़े हांडे। सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर दिया मेरा। आच्छी भली ड्यूटी पर जाण लाग रही थी। हमने कोनी तेरे ड्यूटी की जरूरत। फिर मेरे रुपये मैं छाती पर धर के ना लेके जाऊं, इसे घर में पूजूंगी। अरे हमने तेरे बाप का दुखा दिए ये सारे रुपये, पर सिर उघाड़े ना जाण दूं मैं। क्यों ना जाण दे, मैं तो न्यूए जाऊंगी, मन्ने कोई रोकणिया हो ना। चाल के देख, चाल के देख। घर ने तो आवे किसान ने, कोई बात नहीं, ये तेरा बाप का घर कोनी। आ जा छोरे ने कलम वाले ने, के सांड लिया सै ब्याह के ने। माँ, फिर प्यार तै समझाते, हाथ क्यों उठाओ थे? एक बार कह दिया उसने न्यू ना जावे, और हाथ उसने ठुआया है, बोले हाथ ना लगाओ मेरे, चिकनी घणी है वा हाथ लगाण ने। नहीं, नहीं आई ये। पता छोरी कोनी मेरी ना, एक मिनट में मैं टेटवा कर ले अपना काम। वो छोरा ना जाने दे, उससे बात करूंगी मैं। इतनी गर्मी हो रही, या माँ की चाल के जा रही है और इसको और ताला मार गई, इतनी गर्मी हो रही, यो तो खुला है। यो भी जाम हो रहा है, इसके क्या हो गया? क्या हो गया? क्यों कुआड़न बड़बड़ान लाग रही सै? माँ, इतनी गर्मी हो रही है, कित जा रही थी चाल के? आड़े बैठी थी तेरी ताई धोरे। पर गर्मी में क्यों जाया करे बाहर ने? हाँ, एकली का पता जी तो लागे कोनी, मैं खाली से तक जाया हूँ, नींद भी ना आवे थी। हाँ, तने बेरा है, छोरी आण आली हो रही है, जब बाहर जाके बैठी है। तो तू उड़ै कै आओ सै, ठीक सै, बोल पड़ा मन्ने रुक्का मार ले रे। फिर मन्ने के बेरा, मैं तो बाहर ने तो आई हूँ और तू भीतर बैठी थी। हद होगी भाई, 2 मिनट भी बाट ना देखी जा। इस छोरी तै जी ना ही रह जमाए। माँ, 2 मिनट थारी 2 घंटे के बराबर होवे है, और जब तम बैठ जाओ ने तो बातें लाग जाओ हो। ए माँ, मैं न्यू कहूँ, स्यात घड़ी आराम कर लिया कर, इन डांगरां ने दे बेच, सारा दिन इनका गेल गेल लागी रहे। तो के करूँ, ये डांगर मन्ने न्यू ना राख राखे, तन्ने बेरा इस बात का, ये छोरा ने खुआऊं प्याऊं सूं, ताकि ये फौज में लाग जा, मेरा एक सपना है। ख्याऊं प्याऊं, और वो जा रहा कित सै? उसने तो 1 घंटा हो गया आए ने, और वो रवि धोरे बैठा होगा और कित जा था। उसने और कह दे, बाहर हांडण लाग जा, आराम कोन कर सके 2 मिनट वो? हे भगवान, तो बैठा तो करे ही बालक सै, बता। फिर माँ न्यू दोपहरी में किसके घर जाके बैठे, अपने घर न रवे। बैठक में सारे टिंगर बैठे सैं उड़े, और रोज बैठे सैं, तू तो वही लाग जा सांदी है। माँ, तने बेरा कोनी, आजकल के टिंगर नशेड़ी हो रहे हैं, किम्मे बेरा कोन पटेगा, समझा के रखा कर उसने। ऐसा किम्मे कोनी, अपना राहुल किम्मे कोनी करे ऐसा काम, जिस तै मेरी नाड़ नीची हो। ए माँ, ठीक सै, तेरे तै जीतना महाभारत के बराबर है। और इन कुआड़ा ने ठीक करवा ले, ये फिर फूल गए मेरे ख्याल में, इनका के रंग रुंग करे पाछे। साकल मार के जा रही हूँ, ताली देवा टांग के जा रही, ले आऊं सूं। तेरे पै तो 2 मिनट भी ना डटिया जा, न्यू भी कोन देखा ताली टंग रही होगी लियाड़े। माँ, तने बेरा है, इतनी भीड़ और ऊपर में बस में इतनी गर्मी और भीड़ कसूती थी उसमें तो। हद होगी, थम तो ठाली तंग आ जाओ, शाम तड़की खेत में जावा ना, आंधी आनी कोड़ भरोटा ले आऊं घास का। दोपहरी हो रही सै, जमा 1:30 बज रहा है। ना बेटी, हमने तो कदे दोपहरा देख्या न को सांझ को सवेरे। ए माँ, ठीक सै, ताली ले आऊं सूं। हाँ, माँ ने भी समझाना एक भैंस के बराबर हो रहा है, जमा समझ में कोनी आंदी। पिया तो गया कोनी, हंडा और दिया, इब और ल्याणा पड़ेगा। तो के देखा है, तेरे खातर ल्या था, हंडा दिया इन्हें। मन्ने भी देख ले, मैं भी आऊं सूं। इनमें समस्या के लिए बतलाए जागा, अक मेरी भी सुनेगा किमे। सारी उम्र है तेरी सुणता ने, आज न्यारी के सुणाओगी? मेरा के सुण्या है, मन्ने न्यू बता, या बहू ल्याया है अक थाणेदार? क्यों, इसा के कर दिया? अच्छा। हाँ। न्यू भी कोनी बेरा के कर दिया? अरे किमे बतावै भी के, एक जोटा हो गया इन, बस उसकी किमे बताण दी आदत कोनी, न्यू कह थानेदार ल्याया, फलाणा ल्याया, धकड़ा ल्याया, सारी रामायण गा दी, फेर इतनी न्यू नहीं बताई सीता किसका बाप था। सारे ना मजाक में टाले जागा, तेरा बाप था सीता, इब सच्ची मान लेगा? अरे तेरा दिमाग चाल गया के? मेरा बाप का नाम तो सुरेश है, सारा गाम ने बेरा, तन्ने बेरा। सीता म्हारे रिश्तेदारी में पड़े है, बता। मन्ने ये प्रचार तो आंदे कोनी, मन्ने नू बता दे, वा बहू नौकरी करेगी तो ठीक सै, सिर उघाड़े जागी तो ठीक सै, गल में लत्ता गेरे जागी तो ठीक सै। मेरा के वजूद सै, मैं के सूं इस घर में? तो इस घर में न्यू समझ ले एक बड्डी स्याणी बीरबानी सै। तो मेरा कोई कह्या भी मानेगा? तेरा कह्या सारा मैं मानण लाग रह्या, तेरा और किसे पे के जोर चालेगा? तै छोरे की बहू सै, बकवास लाग रह्या करण ने। अक फेर न्यू कहेगा मजाक करे मेरे गेले। तो मजाक के है, यो छोरे की बहू, मैं क्यों बनूंगा बहू ल्या राखी छोरे हाँ, तो वा बहू सिर उघाड़े गई सै ड्यूटी पे। सिर उघाड़े? अरे आजकल पढ़े लिखे बालक सैं, किमे बात कोनी न्यू सै। देख ले, फेर वाही बात, पढ़े लिखे तो के न्यू चालेंगे शर्म तार के ने? पढ़ी लिखी मैं भी होंगी, इतनी तो पाँच सात क्लास है, अनपढ़ कोनी। अरे मैं न्यू कोनी कहंदा, तू जमा गूठा टेक सै, पढ़ी लिखी सै, फेर इतनी तो समझदार है। न्यू बता वा, नौकरी करण जा उड़ै घूंघट काढ के न्यू और फेर साइन करेगी के, किसी बात करे तू? मेरी बात सुन, गाम तै लिकड़ां पाछे गल में लत्ता गेर ले, अगर न्यू सै, आड़े तै घर तै गल में लत्ता गेर के जागी गाम के बीचों बीच, लोग के कहेंगे? अरे लोग तो जिद कहवेंगे, जब तू सांस लेगी, तू आपे कहण लागी, लोगां ने तो मौका ही कोनी दे कहण का। हाँ, मैं तो मौका किसी ने देंदी ए कोनी बोलण का। बहू एक और भी आ रही है मेरे, ठीक, अर मैं सासू सूं, सासू तो सूधी भी लड़े, कहर आला भी बले, वो ही ज्ञान सै। मैं बताऊं, ये पुराने विचार ये छोड़ दे, आजकल के बालकां गेल चलना सीखना पड़ेगा आपां ने। हाँ, तो नए विचार ले, मैं भी गेर ल्यूं गल में लत्ता, ठीक सही में। पागल सै, भूंडी लागे, देखिए चाचे ताऊ को देख लेगा तो देख ले। आया ना जोर। अरे फिर ना, आया ना जोर। हे मैं नुए जांगी बे। ओ घरां, क्या कर ला घरां ही मैं। अर वो तेरा काका फूले बाहर में बैठा कुर्सी घाली। सर पर लत्ता गेर ले ना, वो बहू के तो खटा जाएगी, तेरी नहीं खटाओगी। अच्छा, बहू की तो खटा जाएगी, वो तो देगी घास, मेरी खटावे कोनी। हाँ, तेरी कोनी खटाओगी। मैं नुए जांगी। वो, डट जा तो, डट जा, रांड डट जा। सुनो। सो तो ढंग तै जाया करो, क्यूकर पड़े हो? क्यूकर, आराम तै सुत्या हूँ। आज खेत में ना जाओ? स्याणी, खेत में तो आया था रात में, लगा के पाणी, फिर हरकत होगी, नींद तो आवेगी। ये संभाल तो आते पाणी ने, कदे कट जावे। पूरा किल्ला भरया था, कोन कटे, अपना आसरा जा लिया भी, तो रमलू का है। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, मैं अपने घर जा आऊँ के 10 दिन। पागल हो रही है के? 2 महीने पहले तो गई थी। फिर 2 महीने हो गए और मेरी माँ का फोन आया था, मेरी बड्डी भाण भी आवे, न्यू कहूँ थी रुक जाइए। यार, एक बात समझ में कोनी आती, तम रोज फोन पर बात कर ल्यो हो, भाण तै भी, माँ तै भी, वीडियो कॉल में एक दूसरे ने देख ल्यो हो, फिर कुण सी बात रह जावे है जो धोरे बैठ के होया करें? फिर फोन पे भी सारी बात थोड़ी ना होवे, और मिले पीछे है ना जी राजी हो जाएगा माँ का भी। रहने दे स्याणी, किसने पागल बनावे है? एक एक घंटा फोन ना करदा तेरे, तेरी बेबे धोरे भी, तेरी माँ धोरे भी। कोई ना, अपने घरां भेज दो। देखी, वो तो कोन जाना, बाड़ी बूड़ी बोवांगे, उसके बाद देखांगे। फिर जब भी तो कहूँ, जब टाइम ना लागे, बाड़ी बो दोगे। अच्छा, समझ गया। इतनी कहना चाहो, पछे निदान करना पड़ेगा, पछे स्प्रे करना पड़ेगा, पछे चुगनी पड़ेगी, यानी कि सारा हिसाब किताब पहले लगा लिया एडवांस में, हैं? हाँ, फिर आप पाछे कहोगे ना, इब काम का टाइम है, इब तू घरां चाल पड़ी। तो एक काम करना चाहिए, जिस टाइम अपने निदान की बारी आओगी ना, तेरी माँ ने, तेरी भाण ने आड़े बुला लिए, अच्छा खेत में काम करवाओगे। अच्छा, माँ बेटी के आती सुथरी लगेगी? ला, जी बेटी उड़े जांदी सुथरी लाग सके तो माँ क्यों नहीं आ सकती? तो बेटी तो जा सके है। ऐसा कुछ ना है। देख, मेरी माँ का पिछली बार वो गोड्डा में दर्द सा होया था, जी चाले नहीं जाता, जी तेरी माँ आई तो थी मिलने, फिर भी आ जाओगी। जब तो मजबूरी थी। जी तो कौन सी मजबूरी थी इसी? राजी खुशी में माँ बेटी के घरां ना आया करे, समझ गए? बेरा कोनी के रिवाज कौन सा मनानिया। और इब तो सुनो, आपके भाई का ब्याह हो गया, इब तो जा आण दो। अरे वा नौकरी भी लाग रही है, गेला काम में माँ दुखी हो जाएगी एकली, समझा कर स्याणी तू। आप बड्डे हाँ, अपन सोच समझ के काम करना पड़ेगा सारा। चलो ठीक है, तो फिर मन्ने बाजार में ले चलो। ला, के लेना है बाजार में? एक घर की टाल कर दी, बाजार की भी टाल करोगे? तो ल्याओ के तू बाजार में, न्यू बता मेरे ताई। कई सामान खत्म हो रहा है, लेके आऊंगी। सामान, इन लुगाइयां सामान ना कहे ओढ़ना। बेरा कोन 10 ढाल की तो क्रीम ल्याऊंगी, 10 ढाल की टिक्की बिंदी ल्याऊंगी, और 50-100 दिन ड्रेस दिवा के ल्याओ, फिर भी कुण सी पसंद ना आवे, जी मन्ने दो बार पहर ली। तेरे तै बिछड़ के यो छोरा कैसे दिल डाटेगा? दिल तो मैं सारे घर आळां का डाटण हो री हूँ। हाँ, ये तो मेरा मेरा डाट दे ना बस, और किसे की जरूरत ना मन्ने। ये बकवासपंती मत ना करे मेरी गेला, जो बात सै वा सुण ले पहला। यार, सारी हाण मारण कागड़ की ढाळ फूं फूं क्यां करे जा करे? फूं फूं तेरे घर के करवावां, मैं के जाणबूझ के करूँ हूँ? कोए प्यार तै ही बतला लिया कर। हो रहा है प्यार, प्यार तो मेरा मार दिया इनने। महीना होया है ब्याह ने, जब ये लक्षण करण लगे। तेरी माँ ने हाथ ठाया मेरे ऊपर आज। हैं? हाँ। दिमाग चाल लिया के उनका? चाल लिया तेरी माँ का दिमाग। तन्ने ले तो मैं अपनी गेल भी जाऊं, पर इब उड़ै मेरा मामला थोड़ा सेट ना होया। मन्ने जाणा भी कोन्या उड़ै, मेरा मामला आड़ै सेट सै। मेरी ड्यूटी आड़े तै बिल्कुल पास में पड़ै है, मैं चली जाऊं, मैं आ जाऊं, इनका के प्रॉब्लम है, तू नू बता दे। फिर तू न्यू ताती क्यां तै हो रही है? इनका छोह मेरे ऊपर क्यां तारया करे यार? साफ शब्दां में बैठ के नै तेरी माँ ने, तेरे बाबू ने, तेरे भाई ने समझा जाइए। आज के बाद जब मेरे तै फालतू बकवास करने की कोशिश करी है ना, मेरे तै वो कदम उठ जाएगा जो नई नवेली बहू ने नहीं ठाणा चाहिए। घर के हैं, घर के कह दिया यार, क्यों सुणा रहे इतनी? एक कान तै सुणे, दूसरे कान तै पार मारे। अपना काम करना, अपना काम चलाना है। इतनी छोटी बात ना कहते ना कि एक कान तै सुण, एक तै काढ दियो। और जो काढ के जाण भी लाग जाऊं तो हाथ पकड़े है, हाथ मरोड़े है, कदे मेरी चुन्नी ना सर पे धरेगी। के बात, इतनी गंवार बणा के रखेंगे ये मन्ने? जिस दिन ब्याह होया उस दिन तू के के कहा था? मैं भी नौकरी करूं जी, मन्ने तो बहू भी नौकरी आळी चाहिए, अपणा नौकरी करेगी, अपणा काचे काटेगी। अर इब तेरी माँ ने के कही है बेरा है? हमने जरूरत कोन्या इसी नौकरी की, भाड़ में जाण दे, आड़े ती का घूंघट राख। मेरे पे तो को राख्या जावे ना। जब भुंडे लत्ते पहरती हो, ओछे लत्ते पहरती हो, मेरा शरीर दिखता हो, जब तो मैं नू भी सोचूं, अक चल ठीक कहण लाग रही है। सूट सलवार में जाऊं हूँ और फिर भी मेरा गोला लाठी चढ़ा राखी है इनने। देख, देख, छो देख रहे इसका, इतना तो 440 किलोवाट का उसमें बिजली आळा का महीना में भी ना होंदा होगा जितना तेरे में करंट आ रहा है। रही बात गोला लाठी की, तो गोला लाठी चढ़ाई नहीं जा रही, दी जा रही। तू इनका दे दे लठ सुसरे, देखी जाएगी। पर यार मेरे तै न्यू छो में मत बोल्या कर, मेरा जी लिकड़ना हो जाए, सांस बोलना हो जाऊं, मैं मर जाऊंगा, कट जाएगी तेरे राय दे। चुप हो जाए। ले, तेरी ये सूद में ना आंदी, छत भी तेरी, पट भी तेरी, तेरी मेर ले लूं जब मर गया, घर के ही मेर ले लूं जब मर गया, मन्ने क्यों रालते गोद के बीच में फंसाण लाग रहे हो, तुम न्यू बता दो। मैं के करूं इबे? उल्टी बोलूं तो मरगी, बाहर जाऊं तो मरगी, ड्यूटी करूं तो मरगी। सवेरे ड्यूटी पर जाऊं हूं, सवेरे दिमाग करके भेजे खराब मेरा। और ईब आगी, किसी ने टूक की भी कोनी पूछी है ना, चाह ना, पाणी ना, ठंडा ना। तो आप बना ले यार, जरूरी थोड़ी ना है तेरा जो जी करे वो, और वो उस पर तो मंगा ले ना तू, ब्लैंकेट स्विगी आण लागे तो गाम में। मार ऑर्डर ठक दे, खा के सो जा, क्या अंत ने किसे खा के पतड़ा जाओ। सारा दिन धंधा फूकूं, फिर घर के टूक भी कोन्या मने, है ना? बस सारे डाला, इब मैं के करूं फिर फांसी? तेरी माँ ने समझा जाके ने, और मेरे सिर पे भांडा फोड़ेगा के सारा? तो मैं के करूं? देख इतनी ठाडू बोलण लागी तू, देख पसीने देख, देख क्यूकर पसीने आण लाग रहे हैं। दो दिन आदमी घर आओ, वो भी प्यार तै ना बोलो, ये लड़ाई झगड़े। ओहो, देख, देख, प्यार तो आओ तो है तने। अरे न्यू ढंग तै प्यार तै बात कर ले तो सारा काम ना चाल जाए यार। हो जा करे, घर गृहस्थी में सबका चाल रहे हैं। अरे नया नया है, जहाँ तै माँ समझ जाएगी आराम तै, कोई बात ना यार। और काम तो करना पड़ेगा, न्यू नौकरी छोड़े काम थोड़ी चाल, तेरा सपना था यो। तन्ने बेरा इस सपने का, इन घर आळां ने कोन्या बेरा। ठीक सै, मैं तो फिर भी ओट आट के रह लूंगी। 3 दिन में घर में बड़्या है आज। तो रहण दे, भूखी मरे ने, के ल्याऊं बना के, न्यू बता दे, ले मैं अपना हाथ बना के खुआ दूंगा तने। बना के ल्याओगा, बना तो मैं आप पे लूंगी। न्यू बताओ, थारे खातर के बनाऊं? अच्छा, देख रहे, माँ की सुन, मेरे समझ में नहीं आ रही, या लुगाई घर के तो जब समझ में आओगी, कदे तो न्यू कहे कि आप बना ल्याऊंगी, कदे न्यू कहे मने टूक ना मिलते। ना, रहण दे, तू कर ले आराम, मैं ले आऊंगा। प्यार तै बोल लिया करो, बना तो मैं आप। सूख जाएंगे यार, हम सही काम आऊंगे नरे गोबर की से। हे किसी दोफार में तंग हो रही सै। ए बेबे, के करूं तो? छाया में हो जा, थारे तो छाया भी कोनी बेबे। मैं न्यू कहूं, क्यों बिरान हो रही सै इन्हें गेर खात में? ये सूख्या पाछा हारा सही लागे है, ना तो दूध उफणे इसमें, और सही ताता हो जाए है। या बात तो सही कहवै अनीता, मांद के गोसे तो मांद के रहे, सने सने जले जा, और दूध कढ़ गई सा जा लाल, लासी पिंदण विज्ञान साहब। सही कह बेबे, और जेठ के महीने में लासी मिले तो कोनी। पर एक बात बता, मैं तो ले एकली सूं काम करण आली, ज्यादा दुखी हो रही हूँ। तू रे, क्यूकर चक्कर काटे दोफारी में? आराम कर लिया कर, स्यात घड़ी, दो दो बहू आ रही सै। मैं म्हैसां ने छाया में बांध के आई हूँ, जमा हलकवा लाग रही थी गर्मी का मैं, और पानी पिया के आई सूं। और दो बहू आली सुन ले, एक बहू तो बेबे इसी सूधी सै, घर का काम ए ना सामड़दा उस पर तो बेचारी पे। और दूसरी बेबे, वो क्या करना ना, बोल्या नाम तो पतासो और कड़वी नूण ते भी। नाम तो बोल्या मिश्री अर जहर तै भी कड़वी। हद हो रही है बेबे, के बात फिर? हैं? इसी सिर पे क्यां तै बिठा रखी है? ए नौकरी लाग री सै, अर तड़के जा सै ड्यूटी पे, गल में दुपट्टा गेर के। ना किसे की जमाए। ए मैंने को रोकी कोनी रुकदी किसे की, मन्नै तो जाण लागी शुरू वाला दिन रैपटा भी मार दिया, तो भी कोनी डटदी किसे का। अर वो छोरा सै बेबे, वो दो दो तीन तीन दिन में, हफ्ता हफ्ता में आवे है। बेबे, वाए बात सच्ची, कै दिन मानदा हो, बहू तो ओल्ला पल्ला में सुथरी लागे। ना एक मान। बात बता, देश की बहू लाग रही है नौकरी, फिर न्यू तो मन्नै कोई देखी ना गल में का चुन्नी गेर के जांदी। बेबे, ना तो वा काम का हाथ लगावे। एक बहू ने बेबे कितने की पीसे, तू भी बता, उस तै पहले आगे लागी थी वा काम धंधा पीटण ने। बेबे, वा तो बतेरी शरीफ सै, और छोटे बड्डे की इज्जत भी करनी जाणे है। और बड्डा परिवार सै उसका तो। फिर तो कह्या करै ना रोशनी, हाँ। देखै बाप घर अर बरतै आप घर, उसने पाछै नै देख्योड़ा सै, अर इसके घर मन लागे न्यू ए रहंदे होंगे फिर तै। या बात तो सही है, उसके काके ताऊ तीन चार भाई सै, इब लग सीर में सै, अर घणा नहीं तो 40 आदमियां का कुणबा सै, अर उसकी माँ चूल्हा पर रोटी पोवै। और बड़ा परिवार किते रह रहा है के जुड़ा इब? ना भाण। आजकल तो आंधे न्यारी हो जा सै। ए उस बहू का के करूँ, न्यू बता। म्हारे तो उसका बाबू भी सिर ना हो सै, न्यू कह सै, अक बोल्या, तेरा तो जमाना और था, इनका जमाना और सै। मैं तो न्यू कहती, मैं भी गेर ल्यूँ गल में दुपट्टा को दिन। हाँ, हाँ, मेरे गेले भी, तो, हाँ, मेरे जान में तो मेरे गेले भी हो जाएगा। बोल्या, घणे दिना की छोड़ी का, आदर होया ना गोडी का, मैं भी गेर के देख ल्यूँ चुन्नी। अपनी पार ना पड़े तो बेबे। ये गेल भाज लिया ठा के बाल्टी। ले तो देख ले। हाँ, बोले, मैं कह्या, मखा, तेरा काका फूले बैठा बाहर, और उसका आगे को टपूंगी, मैं भी तने बेरा इसी हूँ। तू न्यू बता। सोचो में। हाँ। कोई सै के जरिया इसा, अक वा बहू मान जा? बेबे, जरिया तो के होता हो, कह्या करा, शर्म आला की मरो सै, वा शर्म ही कोई ना उसका तो। आए, हाँ? कै दिन शर्म रखा। सोमबीर का देख ले वो बहू। हाँ। बीए कर रही सै, काम में कर रही सै, और नौकरी भी करे सै, उसमें स्कूल में लाग रही सै, वो बड़ी मास्टरनी कह्या करे, और इतना ओला करके जा है, मन को जमा सुथरी लागे, और सारा गाम सराहै उसने। और देख ले, छोरा होया जद तई ड्यूटी पे जाया करदी वा। जाया करदी बेबे, और एक दिन आराम नहीं करा, खूब धंधा पिट्या सै। बेबे, इब तो वो हो रही है, शर्म आला शर्म तै डर गया, और नागा जाणै मेरे तै डर गया। न्यू हो रहा सै, खरबूजा ने देखे, खरबूजा रंग पलटे, जे उसने छोटनी देखे, बढ़नी लागी ना सींग पनाने, तो मेरी तो जिंदगी बर्बाद हो जाएगी। ना रोशनी, इसा किम्मी कोनी हो, न्यू कह्या करे, संस्कार बोल्या करे बालक में, और वे उसमें सही। देखी जाएगी बेबे, करे सो मालिक, कर दिया हो तो चाल मेरे गेल, चाल चाय घूंट पी लेंगे तेरे सारा। के सुखाने थे। कुआड़ भी खुले पड़े हैं। हाँ, कित चल्या? आड़े जा कहना बाबू, सुरेश धोरे एक बार। अरे, सुरेश धोरे के बात? घरां काम कोनी किमे? ना काम। अरे न्यू देख ले, यो खाकड़ हो रहा। किमे खेत में चल्या जा, धरया रहा, ढक्या रहा, सौ काम होया करे हैं। बाबू ना भरसे भाई। अच्छा? हाँ। के बात, मिल के आ रहा तू इस तरह? तो बेरा है, 3 दिन हो गए बादल करी, एक बूंद गिरी ही भी लग। मेरी बात सुन, घणा स्याणा तो बणा ना, काम तो ना बच्या कर, काम कर लिया कर राजी हो के ना, माथा में तोड़ी ना गेरया कर। बाबू, 2 किल्ले में बाड़ी खातर तैयार कर राखे हैं। पहले तीन आँख्यां ना खोल, के फीम खा रहा है तू, आँख मीच के बात करे। आँख खराब हो रही है। आँख खराब भी होंगी, सारा दिन फोन में बड़्या रह तू, के बात, के है उसमें सा? बाबू, वो सारी बात तो ठीक है, फिर न्यू बता दो, थारे के हो रहा है? इतने छो में कदे नहीं आए मेरे ऊपर तो। अरे सच्चे, वो रामफल आले बालक नहीं है, वो गुड़ लाग रहे थे, और वो छो तेरे ऊपर उतर गया बेटा। बाबू, दूसरा लफड़ा में ना पड़ा कर तू। अरे लफड़िया में कोनी पड़ता, बुला ले जा है, और फिर जाना पड़े है, के करा? हाँ, फिर किमे राह घाट काट के अगले का। राह घाट तो उनका लिकड़िया जो किसी मन है, समझदे कोनी अगले, एक दूसरे ने खा पाड़ू रहे हैं। मैं बोल्या, मखा भाई, मैं तो चल्या रे, ये डाला कलेश मेरे पे कोनी देख्या जा। अब ता लिकड़दा कोनी इनका, कुआ खेत के ऊपर जूत बचा लें, कुआ डोला के ऊपर है, कुआ घर के ऊपर है। अरे किमे आगे पाछे सै तो कोनी, दो दो आला ही बांडा उन पर जूत बजा है। अच्छा, मैं न्यू कहूँ था, अपना वो पानी पुनी का इबकाल कुकर के करोगे? पानी बाबू देख, मैं न्यू कहूँ, उधारा दे दे इबकाल। क्यों इब न्यू है बाड़ी में जरूरत सी सै कोनी, आगे देख लेंगे। चलो। और के? कोई दिक्कत कोनी। न्यू आगे सारा लाए जाए, ईख बू जाएगी। बाबू। हाँ। रहण दो, नहीं खुआण। अरे मैं न्यू कहूँ, घर का तो गुड़ हो जाएगा, है ना? आजकल ये मिलावट वाले गुड़ आवे हैं, इनमें। तो बाबू, जड़ै कोल्हू लाग रहा है ना, उड़ै तो आप एक कट्टा ऊं भर ल्यावांगे। 3 साल खातर दुखी हो जावां हाँ फिर आप ही। अरे दुखी कोनी भाई, म्हारा टाइम में तो ये खर ये होया करदे, इब तम भाई थारी नई तकनीक चल रही है, तो पढ़े लिखे हुए रहे हो, थारा जी करे न्यू कर लो भाई। तो बात तो कोनी मिलता किमे। बात तो भाई न्यू कोनी ना, उड़ै रातू पड़्या रहना पड़े, जब जाके पर्ची ठा किते। हाँ, चीनी तो है 50-60 रुपये किलो, और गंडा बिका है घणा तो घणा 10 रुपये किलो। के फायदा है, न्यू बता? 10 तो कोनी ले। फिर न्यू कह दे, चलो, तमने अच्छी नहीं लागती, टाल कर दे फिर। हाँ। के आपां ने बता, न्यू भाई लिख तम से, अक यो है बोणा है, थारा जी करे वो बो। इबका है ना, हाँ। बाड़ी लोगां ने बो को राखी, इस कारण तो हम 2 किल्ले में बाड़ी बोवांगे, अच्छा। बा लगभग थ्या जाएगा कल बढ़िया। हाँ, थ्या जाएगा बा तो। और बा ना थ्या होगा तो फिर एक बात और है, जमींदारा तो करना ही सै। वो तो करना पड़ेगा बाबू। छोड़्या तो कोन जाना। हाँ। ठीक सै, तो के नाम सै, तू जाके उड़े जा सट देसी, और आके ने फिर न्यू करे प्लाट में जरूर जाएगी। अच्छा, न्यू पूछां था, वो ताऊ तो पता लग किल्ले में गुआरी बो दूं के बाजरा बोऊं? उनमें? हाँ। उनमें इब काल बेरा नहीं, छोड़ दे, किमे ना बो। बाबू, आप ही ठेका दे रखा है अगला ताईं। तो फिर के बात होगी, एक फसल बढ़िया हो जाएगी अपने। तो बांध करके छोड़ दूं फिर? बांध करके छोड़ दे। चलो, ठीक सै तो फिर। ठीक सै। और तावळा आइए। और किसे के रोला में भी ना जाइयो। अच्छा, कोन जाऊंगा। कुछ ना माँ, छात पे बैठी हूँ, इतना गोदर मौसम हो रहा है, मन्ने लागे बूंद आवेंगी। और के, मजा आ रहा है, ठंडा ठंडा मौसम। ना ना, आज की तो मैंने छुट्टी ले ली थी ऑफिस में ते। आज काम कुछ घणा था ही कोन्या, फिर मखा खामखाई का, ओहो, खामखाई का भाड़ा ही भाड़ा लागेगा। काल नू है, 1 घंटा फालतू काम कर आऊंगी, बात वाए है। हाँ, और तू बता। अच्छा, चोखा, दो छोरियां का छोरा होया है ना उसका ते? या तो बहुत बढ़िया बात सै, फिर प्रोग्राम कद करेंगे? ठीक है माँ, मैं थोड़ी देर में करूँगी। हाँ। किसका फोन आ रहा था? मेरी माँ का। अच्छा, फिर नीचे जाके बात कर लेती। क्यों, नीचे जाके क्यों कर लूँ? मेरा जी करेगा उड़े बात करूँगी। नीचे नेटवर्क ना आवे थे, ऊपर आ गई। तो फिर थोड़ी मंदी बोल लेती, वा पड़ोस की काकी उलाहना लेके आई है। पड़ोस की काकी ने मेरे बोलण ते के मतलब? और वा उलाहना लेके क्यों आई? तू फोन पे तेज तेज बोलण लाग रही थी, कह रही थारी बहू छात पे होके किलकी मारण लाग रही है, बेरा ना किस तै बात करे है। मन्ने तो इसी पहली पड़ोसन देखी है जिसने दूसरे के घर ते इतना मतलब है। वा अपने घर में क्यों ना झांकती? उसने मेरे ते के मतलब, मैं के करण लाग रही हूँ और के ना। अपने घर में चाहे मैं कुछ करूँ। काजल, जब ये बात तो नीचे भी हो जाती, नीचे जाके कर लेती बात। राखी, मैं तो तन्ने सही समझा करती, पर तू तो उनकी भी गुरु लिकड़न लाग रही है। क्यों, इसा के कह दिया मन्ने? कहन तो लाग रही यार, मैं कुछ भी करूं, तू मेरे सर पे क्यों चढ़ रही? मेरे ऊपर दादी बनने की कोशिश मत करो तुम सारे के सारे। मैं सर पे ना चढ़ती, मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। क्यों समझावे तू मेरे ते ये बात? मैं कुछ गलत करे ना रही जब। तू म्हारे घर की बहू है और पड़ोस की काकी ये कहूंगी, चुगली करे बैठ के चार लुगाई के, देख इनकी बहू तो नू रहवे, नू रहवे, अच्छी बात थोड़ी ना। तो वा मेरी मर्जी है, मेरी जिंदगी है, मैं क्यूकर रहूं, क्यूकर ना रहती, उनने कोई मतलब नहीं होना चाहिए। और जब थम उनने मुंह फोड़ का जवाब दे दोगे ना, तो काल ने वे कुछ कहण जोगी भी कोन्या होवे। थम ए उनकी रस सह ल्यो हो। मैं तो मुंह फोड़ के जवाब दे दूंगी। और माँ का? माँ भी जवाब देवे जब काम चाले। माँ उन ते जवाब ना देवे, माँ तो म्हारे ते जवाब देवेगी फिर। ठीक सै, तो मैं माँ ते अपने आप जवाब दे लूंगी। देख ले, मैं तेरी भलाई की कहूँ थी। मन्ने ना चाहिए यार इतनी भलाई, मेरी ना इतनी भलाई मत सोचा करो। खामखाई मैं बीमार और हो जाऊंगी, मैं इतनी भलाई ले लेके ने। ठीक सै, आगे तेरी मर्जी। मेरी ये मर्जी चलेगी जब मेरी जिंदगी पे, तो चली जा ना बेबे, जा। प्यार ते बतलावे ना, तू सौ पे बतला मेरी गेला। तो मैं प्यार ते कहूँ थी, मैं कौन सी लड़न लाग रही हूँ? लड़न लाग रही है तू। कित लड़ी हूँ, नू बताइए। ठीक है, जा, चली जा राखी, जा। ना तो मन्ने पड़ोस की आंटियां ते मतलब, ना थारे ते। ठीक सै, आगे ना कहूंगी बेबे। मत कहिए, बकवास करे। एक दो वीडियो तो बना लूं, मौसम अच्छा हो रहा है। धूम धूम धन धूम धूम। थक गई रे सब। माँ। हाँ भाई। क्यों माथा पकड़ रही है? के बात होगी? सिर दुखै है के? मेरा तो किमे कोन दुखै भाई, अर दुखै जिब सारी ए दुखूं सूं। क्यों माँ, इसा के होग्या? जब घणी दिक्कत हो रही हो तो दवाई दवा ल्याऊंगा। न्यू भूंडा मुंह मत करे बैठी पागर पर मन्ने। जिस माँ का कालजा दुखदा ना, उसने दवाई ना मिल्या करे, अर ना मन्ने दवाई की जरूरत। जिसने जरूरत सै ना, उसने दवा ल्या। के बात माँ, आज तो पहले न्यू कदे ना बोली। आँख तेरी कुछ कहण लाग रही है, होठ तेरे कुछ बोलण लाग रहे हैं। बातां ने गोल गोल क्यों घुमावे? के बात होगी, किमे बताओगी? और के रुक्के मारूं, सबने दिखण लाग रही, मैं बेहूदी सूं। कौन कहे तने? किसने किमे कही है? और मेरी ताई बाला ने नहीं कह दी किमे? तेरी ताई बाला का सिर फिर म्हारे घर में चौधर मैं करण आली रही जी। पर ये बड़े बड़े चौधरी आ रहे सैं, तने के दिखदा कोनी? कौन चौधरी आ गया? किसने के कह दी करती? मजे ना लेवा घणे बातां के। तो इतना बावला भी ना बने। या बहू दिखदी कोन तने, काम का हाथ कोन लगांदी। रविंद्र, रविंद्र की बहू बरोबर ही है तेरे। कै दिन काम करेंगे, करे तो करे, नहीं कोई नहीं करे, बगा देंगे न्यू बोरी बदने। माँ रहण दे नै, क्यों मजाक करे है? का लगा रहा हूँ मैं? तब्बड़ तब्बड़ काम करदी हांडण लाग रही है, मेरा अगर न्यू कह काम ना करदी। अच्छा, या इब तेरा ही पाछा ही करे, ना काम का हाथ ना लावे। अपनी ये बात स्टैंड कोनी तेरा। कदे तै न्यू कह काम ना करदी, ये मेरा आए पाछे या काम कर। अरे मैं सही मेरा आए पाछे इसमें भैरो आ जाए के? मैं सही कहूँ बेटा, तू मान मेरी बात नै। अब आज अपनी माँ झूठी गेर दी तने। झूठी थोड़ी कहूँ मैं तने, मतलब दिमाग दुमुग चल लिया ठीक सै। भाई, इस तेरी नौकरी नै अर तेरी बहू की नौकरी नै हम छकाए दिए भाई, धाए थारी तनखा तै। या काम का हाथ कोन लावै, के तो इसनै समझा जा, अर नहीं भाई, अपनी नै गेल्या ले जा, बेशक तो मैं छक ली। माँ पागल होगी, गेल्या ले जा, कित ले जा गेल्या? सारा जो किमे बचेगा वो उड़ै ला दूंगा, चल लिया मेरा तो काम। अर सासू बहू में होंदी रह रहा, ना बणदी होगी थारी, थोड़ा तू समझा ले। मैं के कहूंगा, मन्नै तो दाऊं डाल कह दी उस तेरे सही। मैं के समझा लूं? बीच में मत पीसो बरमा, ठीक सै, घरां रहना है। मैं भी तेरी औलाद हूँ, किसे बेगाने की कोनी। जा ले जा, न्यू कर ले। बीच में तो मैं पिसगी बेटा, बड़नी कानी बोलूं तो देखूं, गधे की ढाल, सीरी की ढाल लागी रहे दिन रात। कदे झाड़ू पोछा, कदे लत्ते प्रेस करने, कदे धोने, कदे खेत का, कदे डांगरियां का, कदे लावणी डीकरी का। उस बहू नै सांस कोनी आंदा। एक है वो अपना आजाद पट्ठे बाहे, अपना गल में लत्ता गेरे, गाल में जा जणू पवन की छोरी सै, बहू कोनी नी। इसने भी जमा भरया पड़ा है यो भी। सारा ही झुक गया ना। हद होगी भाई, आज तो राम बरसेगा। हाय माँ, तू नूने तै कड़ै तै आई है? आई तो गेट में कही सूं मैं। हाय माँ, नू तो तू नू कहवै है मेरे गोड्डा में दर्द है, और इब तू डोली कूद के आई है। इब किते न मैं पहलवान बनी, निन्ने का फिर के आई हूँ। अनार देखूं थी पक रे सै कोनी, पक रह्या और तो एक आधा खा ल्यां रे। हाँ, इब्बे ये पक गए, इनने एक भी ना लागेगा। अरे भाई, इब 3-4 दिन में आ लेगी सीमा वाली औलाद, एक भी कोन छोड़ेंगे, काचा ने खा जाएंगे। तो फिर के हो गया, बालक बुद्धि है, सै तो खा जाएंगे। अरे एक बात बता, तेरे के जी में आई आज? तू तो लवा भी ना लागण दिया कर राख ने, और नाखूना में बड़ जा, नू हो जा आज रे। ए माँ, मैंने यूट्यूब पे एक वीडियो देखी थी, उसमें ना इतना सुथरा चूल्हा घाल रखा था, फिर मैंने सोचा एक्सपेरिमेंट कर लूँ आज मैं। अच्छा। और यो भी कितनी फिर गार रहा, देखी। गार कित तै ल्याऊँ माँ? तू क्या गेल समारेगी इसने? माटी गेल समारूंगी। हाँ तो माटी गारे बे करे, बावली औलाद, माटी ने भे दे तो वा गार बन जा सै। तो फिर ल्या दे वा, कड़े है? देख कूण में कट्टा लाग रहा। और उड़ै तूड़ी पड़ी सै, मिला लिए। तूड़ी भी मिलानी है? ले, तूड़ी तूड़ी का है, वो भी मिला कर गधे की लीद। ए माँ, फिर मैं कोन घाल दी। बस ये हो गए शौक पूरे। बांस आवे उसमें तो मने। तन्ने तो सब क्या है, मैं तो बांस आवे बेबे, ये खांदी आनी तो आवे कोन्या। फिर तू एक काम कर दी, बना के दे दी और मैं ला दूंगी इसने। ठीक फिर भी नाखूना में बड़ेगी तो। एक ही महीना माँ, चाल तू। तू पहले चाय घूंट पिया दे मने, सिर दुखा। ठीक सै माँ, हाथ धोया, के सुथरी हो रही सै। देख क्यूकर मंडासा मारे बैठी, जो आड़े भाणजी है, कम न्यू तो देख ले, गाल के बीच में बैठी तो। मेरे गेल गेल क्या खातर हो रहा है? तो और किसका गेल हूँ और किसने कहूँ, गाल में तू बैठी अड़े। जा अपनी लाडली बहू धोरे, चा बनवा ले पी ले। मैं तो मंडासा मारे बैठी, मैं तो भाणजी सूं। जो सी इस गाम की बहू है ना, उन पर करवा ले किमे करवांदा हो। या उल्टी बात ना करया कर। हिसाब की बात कहूँ तने मैं। स्याणा, मेरी हिम्मत कोनी, मेरी आसंग कोनी नी। तेरी मेरे गैल शर्माण की बड़ी हमें हो जाए तेरी, है? मैं बैठा नर मेरे चोले मारण लाग जाए, एक बार भी थोड़ा माथा को बोल ना तू। ठीक। देखो, परा न मुंह कर लिया, बांस आवे मेरे में तै। मेरे में तो बांस आवे है। तेरे में तो किसी ने बांस कोनी आंदी, नौ टिकड़ा खा ले। मैं तो मंडासा मार के बैठ गई, तो इतना जोर आया, और वह गाल के बीचों बीच सारा गाम में बदनामी होगी, बेइज्जती होगी। वह बहू जा गाल के बीचों बीच, जद शर्म कोनी आओगे? उस बहू ने मैं कहूँ इबे, ले और मेरे ऊपर काठी घाल ले, बहू ना कोनी कहंदा, बहू ना कोनी, बहू ते मन्ने न्यू कह रखी तू गल में लत्ता गेर के चाल्या कर। तो छोरियां ने तो कह सके, वो तो तेरे होंगे। छोरियां ने कहनी के दिखदा कोनी उन्हें। ऐसा कह के ना कह सके, खामखा में कह ली और मेरी सुन ली। तो ये कौन सुन, दूसरा कौन सुना? इब तो वो छुट्टी आ रहा सै, इब तो मुंह माथा पाड़ दे। इब उसका आगे तो तड़के 4 बजे उठ के अर काम लाग जा। तेरा आगे बीच में कह ली, आगे वो काम का हाथ कोन लगावे नी। लत्ते प्रेस करे कराए, धोए धाए, रोटी पूई पाई, कासण मांजे मंजाए, या बड़नी बहू कै दिन करेगी धंधा? अर बड़ने छोरे ने बेरा लाग गया जब ठाके भांडे न्यारे कौन टेक लेगा, फिर के करेगा? फिर आपे नाक हो जाएगी इनके, बेरा लाग जा धोला दोफारा। ठीक सै, फिर मेरे गेल माथा ना मारे। हे भगवान, मैंने कोई बीरबानी के पां तला रहा है, मेरी बात ने कौन समझ? मेरे पैर तला रहा है। आई जब धंधा पीटण लग गई थी। फिर तेरा घर का करे, बिराणा करे काम है। पहले भी तो करया कर, इब के बिजली पड़ गई? कौन सा है मेरा घर? कौन सा तेरा घर? वो मेरा घर है। यो घर तेरा है और किसका है? लड़ाई करे जिब न्यू कह जांदी रे रांड, वाड़ा के तेरा बाप कद ल्याई थी। आज मैं न्यू कह दिया ना, अक मेरी आसंग कोनी, मेरा काम कोनी बने। जब काम करूँ तो तेरा घर सै। वो एक बात होगी ना, अच्छे काम करे तो बेटा मेरा, और माड़े काम करे तो बोले या तेरी औलाद है। बढ़िया, जमा जमा सुथरे बोल बोलण लाग रही है। 1 मिनट में आंख्यां में पानी लिया हुआ है। बता कि मैं बात ने को चीत ने क्यों लोगां तमाशा देखा रही? मेरी बात सुन, सुथरा बैठ ले, सुथरा तू खा ले न्यो के ने। वो खामखा में न्यू ना करे। मैं टूक खा लियूं। और सिरे की ढाल धंधा पीटदी ने 30 साल हो गए। टूक ए मिले हमने, और तेरे मिला के है? तेरे जिसा बना उसा मेरे बाप ने पैरण ने लत्ते दिए थे, सोण ने खाट दी थी, खाण ने भांडे दिए थे। तो दुनिया दे है कि न्यारे शान करे रखी मैं हूँ। तन्ने दिया है के? दुनिया दे है। मैंने तो सारा जीवन दे दी रहती है, तेरे खातर कमाया है, तेरे गैल गैल रहा। के करे है मेरा? तेरा न्यारा गूंद घाल लूंगा, ये कुणबा में जिसे तू और खा, उसे तू खांदा निकल रहा है। तम मेरा कदे वो भी कोनी घाल्या। काजल, यो क्या है बेटा? के? न्यू किस जाण रही तू बाहर? के हो गया? तू सिर पर चुन्नी घेर ले कम तै कम। जरूरी थोड़ी है, आड़े ते जा कहूँ, एक वैसे उठा कहूँ अपना। ओ तो गांव के कई बुड्ढे बैठे हैं, तेरे सुसरे लागे हैं, एक दो जेठ लागे है, उनके सामने न्यू जाओगी तू? तो इसमें दिक्कत के है? थम इतने दिन हो गए मन्ने इस घर में आए, रोज एक के बात सुनू हूँ, अक नू कर ले, नू कर ले। मैं नू पूछना चाहूँ, इस चीज में दिक्कत है के? थारी सोच छोटी है। अरे, म्हारी सोच छोटी कोनी, ये पुराने रीति रिवाज बनावड़े हैं, वो तो अपनाने पड़ेंगे आप ही ने। तो वो रीति रिवाज बनाए थे ना जिसने, हैं। वो तो चला गया इब। मिटाने भी तो हमने ही पड़ेंगे, शुरुआत तो आपा करांगे, जब तो मिटेंगे ये रीति रिवाज। या शुरुआत अपने घर तै कौन करनी? क्यों? और कर लेगा। मन्ने किसे और तै कोई मतलब कोनी, मन्ने मेरी जिंदगी तै मतलब है और मेरे शौक तै मतलब है। मेरा शौक है नू रहना, तो मैं नुए रहूंगी। बेटा काजल, तेरा जेठ लागू हूँ मैं, सोच समझ के बोल। जेठ बड़े भाई समान होया करे, तो हाँ, बड़े हाँ, तो तेरा बड़ा भाई कहण लाग रहा है। हाँ, तो बड़ा भाई क्यों कहण लाग रहा है कि सर पे चुन्नी ले? मेरे भाई ने तुम्हारे घर में कदे मेरे तै नू ना कही, तू सर पे चुन्नी ले के हांडे। उड़े की तू छोरी थी, आड़े की बहू सै। बहू तो क्या हो गया? अब तो तेरी टाटा क्यों है? घर ये तो बदला है, मेरी जिंदगी बदल दोगे कि रिश्ते भी बदल गए घर के साथ साथ। कौन से रिश्ते बदल गए? मेरे तै जब ब्याह कर लिया, न्यू कहे थे, तेरा सुसरा कोनी, तेरा बाप सै, तेरी सासू कोनी, तेरी माँ सै, और तेरा जेठ कोनी, तेरा भाई सै। मेरा सिर्फ एक रिश्ता बदला है, वो है मेरे धणी का, और वो मैं निभाण लाग रही हूँ। टट्टू भी निभाओ है तू, बड़े छोटे की मानती नहीं है। ले वह हर कोई हो आके मेरे सर पे चढ़ जाए। के बार थारी दबेल हूँ मैं? तेरा अच्छे खातर कहण लाग रहे हैं सारे। मने कोनी चाहिए थारा अच्छा। मेरे बाप के तै एक गाड़ी भर का धन ल्याई थी, नू कोनी ल्याई अक आओगे रोज की रोज मेरी गेला लड़न लाग जाओगे। जे धन दिया है तो तू बरतण लाग रही है, कोई खंदा कोनी उसने, घरां ए पड़्या वो सारा। के धन बरत्या मने? मेरी गाड़ी आज तक मने चला के देखी है के? थम चला हो। हाँ, बस गाड़ी गाड़ी चलाने कोनी आंदी, और वॉशिंग मशीन देख ले और सारी फ्रिज देख ले। क्यों? तू बरता है। थारे लत्ते ना धुलते उसमें, वॉशिंग मशीन में दूसरे दिन अपने जूते गेरे रहे मैल के। तो बेटा एक काम कर, उसने भीतर धर दे अपने, संदूक में धर दे, लेकिन ये जो संस्कार है ना, वो ना भूल तेरे। कौन या तई क्या जुड़वा लो, मेरा माथा खराब करने की जरूरत नहीं है। तड़के पहला सर में दर्द कर दो हो, और रोज का काम हो गया थारा, इब और सहन कोन्या करूं मैं। ठीक? मतलब थारी नौकरानी कोन्या। यानी कि यो डंडा रोज बाजण लाग रहा है, इसका मतलब? इसका मतलब घर तै बाहर लिकड़ती कोन्या, उससे पहला कदे माँ टोक देगी, कदे वा राखी टोक देगी, आज तन्ने टोक दी, दोबारा नहीं कह दोगे बेटा मन्ने? मैं सही कहण लाग रहा हूँ। या बात घरान मेरे तै छुपा रखी है। राखी, राखी। क्या बात होगी? क्या चल रहा है घर में? क्या हो गया? क्या हो गया? तुम इतनी बड़ी बात छुपा रखी मेरे तै। के बात छुपाई आप तै? वो सोके वाली बहू उघाड़ा सिर बाहर जाण लाग रही है। अर न्यू के इस बात पर रोज डंडा बाजा है। तम मेरा जिक्र भी नहीं करया एक बार भी। फिर उसकी भी के बात बताऊं, उसका तो रोज का काम हो रहा है, आपने आज बेरा लग गया है। जे तू किमे बतावे नहीं गी तो किस तरह बेरा पाटेगा मन्ने? छोड़ो इन बातां ने, आप नू बताओ किन बातां पे चिंगर रहे हो? चिंगण वाली बात तो है यार, छोड़ किस तरह दूं? मेरी बेइज्जती कर दी उसने, मैं टोक दी उसने जिब। काजल ने? हाँ, बेशक कपड़े में हो, लेकिन मन्ने न्यू होण लाग रहा है तो मैं कदी नंगा खड़्या हूँ। इसे डर की मारी ना बताऊं थी, वा आपकी इज्जत भी 1 मिनट में तार देगी। तार दी री बे, बाहर निकलण जी ना करदा मेरा इब। के बताऊं, कति बेशरम हो रही है वा तो जमा। मन्ने भी कई बार समझा ली, मेरे सिर उल्टी जा है। जे मेरे ते पहले बता देंदी ना, तो यो दिन ना देखणा पड़ता आज। फिर ना सब स्याणे बण जाओ हैं, आपके मुंह का ताला मार लेओ हैं, चाबी देओ फेंक। तो आप ते के बताऊं, माँ ने बेरा, बाबू ने बेरा, सौकी ने बेरा, मन्ने बेरा, जब म्हारी किसे की ना मानती तो आपकी के मानेगी वा? सब ने बेरा था, यानी कि मैं इस घर में फालतू हूँ। मन्ने कोनी बताई किसे ने बस। फालतू वाली बात कोनी, ठीक सै, मन्ने सोची क्यों टेंशन दी, सुधर जागी, पर मन्ने के बेरा था अड़े ती बात आ जागी। सुधरे कोनी, और बिगड़ेगी, भरे चौक में जागी न्यू, तड़का गाम राम हमने का होगा, तम तो घरां बैठी रहो। इब के करा जा, आप नू बताओ। थारे पा किमे इलाज जब कोनी हो। सौकी है, क्याहे दिन का कोनी, उसने कहनी चाहिए ना। वो तो बालक बुद्धि है, उसने ज्ञान ना इतना। माँ भी कहवै थी, सारी हाण उसकी मेर ले जा है। मेर तो लेवैगा अगला, घर बसाणा है। तो राह की बात पे लेवे ना मेर, नू थोड़ी ना है उसके गैल हो लेवे उल्टी सीधी बात। कोई ना, देख लिया, को थारे पा इलाज ना, को सौकी पा ना, को बाबू पा ना, को माँ पा ना, इसका इलाज तो मैं करूंगा इब। आप के करोगे इब? वो मेरे पे छोड़ दे, मन्ने मेरी इज्जत बहुत प्यारी है। तड़का गाम राम थूकैगा म्हारे मुंह पै के। ठीक सै, देख लियो, कदे काल ना आप पे भी कुछ इल्जाम लगा दे वा। अरे मर जावां, इल्जाम लग जाओ जी बेशक, लेकिन इज्जत तो रह जाएगी। देख लो। देख लिया बस, करके ढीले होठ देख लो। तो और के बताऊं, नू बता दो ना। अगर मेरे पे क्यों चिल्लाण लाग रहे हो आप? उसका छोह मेरे पे तारण लाग रहे हो। क्योंकि तमने ना लकोई बात जिब। धणी भी सांप ही सुख दुख की सारी बतलावां हां, तो या बात किस तरह छुपी रहेगी फिर? हाँ, होगी गलती, मन्ने ना बताई, और मन्ने ना बेरा था यार इतना। हाँ, तमने तो किसे ने किमे कोनी बेरा होता, सबके मन्ने बेरा पाड़ना पड़ै है। उड़ै खेतां में दुखी हो, घरां की यह बात देखो फिर। तो इसे बात की मारी ना बताऊं थी, सारी हाण खेतां में पड़े रहो, काम में लगे रहो, इब आड़े की टेंशन और दे दूं आप तै। ठीक सै जा, एक कप चाय बना के ल्या। और कोन जाऊँ मैं आज खेत खात में, कह दी माँ बाबू ने बेशक, मेरे पै ना जाए चौक में की भी। इब काम भी छोड़ोगे? छुटेगा। सबने काम काम दिखै है, जो गलत है उसका तो कुछ नहीं। जो जी में आवे कर लियो आप भी। हाँ, तू मेरे से बोल सकै है, उड़ै तू भिगी बिल्ली बन जाओ है। ऑफिस में के बिजली पड़ गई, आग लग गई, सारे काम मेरे जिम्मे है कि नहीं, बता दो। तो और मैं के करूं, मेरा एकला आदमी के कर लेगा रे? ना भूंडा लठ दे दिया वो तमने तो। छोटी छोटी बिजलियां मिस्त्री कोन मैं, जो फिटिंग भी मैं करूंगा। हाँ, लैटरिन की टूटी बदल जाऊंगा ऑफिस की, ठीक है भाई। इनकी कंप्लेंट लिख के दे दो, आप कर देंगे मैनेजमेंट आले, ठीक सै। ले यार, फिर बावली बात करण लाग रहा है, नू ना होया करती भाई, मैं छोड़ दूंगा सुसरा का। अब भाई, फोन फान से फुर्सत मिले तो म्हारे घर बात कर ले। ठीक है। ओ बाबू, ऑफिस में तो आ रहा था, न्यू भी क्यों आके नहीं सिर पर चढ़ रहा है? ना, ठीक है भाई, कै तो ऑफिस आले सुणैगा, कै इस बहू की सुणैगा, म्हारी कौन सुणा? बूढ़ा नर काटण की तो जगह कोनी। के बात, या घर में कोनी? ना, या घर में शाम तो कोनी। तो थारी के ना सुणदा, न्यू बताइयो। आगे पाछे इसके गेल क्यों लाग रहे हो तुम सारे के सारे? माँ भी न्यू कहण लाग जा, बाबू तू है, तू भी न्यू कहण लाग जा। के फांसी तोड़ दी? ओढ़न पहरण पे तुम निकाल लिया हो तो मेरे समझ में बात नहीं आंदी। करूँ हिसाब तो मैं भी उसका। ठीक सै भाई रे, बढ़िया है। न्यू कर, इन आड़ै खूब बिठा के ना, साबत गाम में चक्कर कटा दे, न्यू कहो मेरा बीरबानी आ रही ने, इसी किस्से कोनी आ रही यार, कोई ना बोलियो भाई, और हम भी कोनी बोलां भाई। जा। बाहर घणी है, मेरे पाँ दुखण लाग जाएंगे, हळवी होंदी तो मैं बैठा पाँ तो बेटा दुखेंगे, यो सर का बोझ पायां पे पड़ेगा, जब तो तन्ने समझाऊं हूँ, तन्ने पहले मेरा मुंह बंद कर दिया, अक ओढ़ण पहरण खातर, ओढ़णा पहरणा तो अच्छी बात है। यो तो रोला है, और किमे रोला है कोन घर में, आगे पाछे माँ नू के काम ना कर दी। जब माँ हूँ, मेरा कदे या भाजी हांडै है, लत्ते न्यारे प्रेस करेगी, स्यामी धो कै कासण डोबरे और रोटी बनाना, सारा कुणबा का सारा काम करण लाग रही। घर तै फ्री होंदे घेर का ना कर दियो वो बता, गितवाड़ में ना जान दियो वो बता। मेरे जांदे के साथ या काम क्यों कर दे, मेरे न्यू समझ में नहीं आती। या तो असली बात सै, या समझण की जरूरत सै। जो तेरा आगे काम कर और पाछा तो कोनी कर दी, न्यू कर, मेरी बात मानना तो तन्ने तरीका बताऊंगा। आम के आम, गुठलियां दाम। तो न्यू कर, इस बहू आगे पहले फोन करे है ना, अक मैं इब आऊँ अर इब जाऊँ, करे है ना? तो या तो बतानी ए पड़ेगी। बतानी पड़े है ना। तू चाणचक आ, देख, तन्ने दूध का दूध और पाणी का पाणी, तन्ने आपे बेरा पड़ जाएगा, झूठा कौन सै और सच्चा कौन सै। मैं कौन सा आया ना हूँ बाबू, ठीक है, मैं तो परसों परले दिन भी वो रविंद्र लाग रहा था, उसने कहना उल्टा सीधा बोलना, रे मखा तेरे बड़का जिसी, उसने कहूँ रविंद्र के, मन्ने देख तो मन्ने वा चीज भी रही थी। रविंद्र कहण लाग रहा था ना, रविंद्र की गलत बात, रविंद्र धमकाया भी है मन्ने, मगर जो बात हमें कहवां हां ना, वा काम का टेम आ, जो अगर धारा टेम आ जाए भाई, सवेरे उठे, चाय पाणी टेम, न्यू टेम आ। देखना पड़े मन्ने। ऑफिस वो तो में जिस टेम छुट्टी मिलेगी ना, उसी टेम मिले है, बीच में क्यूकर भाज के आ जाओ, न्यू कह देंगे, अगले घर आए बैठे रहा भाई, कोई जरूरत ना काम की। सुन मेरी बात, नौकरी तन्ने कोनी करी, नौकरी पहलेड़ां ने भी करी सै। मेरी बात सुन, जो अगर आज छुट्टी ले ली सांझ ने तन्ने, तड़का सवेरे उरा आ जा, अगले दिन की छुट्टी ले। और आके ना चाणचक दे फेर मन्ने न्यू बता, उसके गेल्या किमे दुश्मनी है के थारी? हाँ, सै दुश्मनी। क्यों, हमारा छोरा का ब्याही आएगी या दुश्मनी होगी? मैं बताऊं बेटा। तो न्यू कर, हाथ पकड़ के दोनुआं ने काढ दे। सुन मेरी बात है, दोनुआं ने काढ दे, तेरे तै भी अच्छी लागे बहू हमने। जब सुथरे काम करे, मेरी बात सुन, पहले तेरी माँ धमकाई मन्ने, अक माँ फालतू बात ना करया कर। फिर जब मैं देखण लग गया लखण, जब मेरे यकीन आया है। और मेरी बात सुन ले, या मेरी आदत कोनी ना, अक तेरी माँ की सुन के तन्ने बताऊं, मन्ने आंखें देखी है वो। इसा के देख लिया बाबू, मन्ने ही बता दे, के बेरा पड़ जाएगा। देखण की बात या है, न्यू बता, नौकरी लाग रही तो अच्छी बात है तो, मगर एक बात, गाल में गो न्यू सपट जा, के बात आड़े की भाणजी सै। कम तै कम न्यू थोड़ा बहुत तत्पा तो होना चाहिए कि भैया बहू सै। दूसरी बात कि मैं थोड़ा बहुत काम तो करके बाबू, सूट पहर के जा, साड़ी पहर के जा, वेस्टर्न ड्रेस में कोन जांदी, जींस पहर के जांदी हो तो कदे सुथरे भी लागो। वेस्टर्न ड्रेस का तो मन्ने बेरा कोनी, अंग्रेज में पढ़्या कोनी ना। हाँ, मन्ने इतना बेरा है कि जिस राह चल रही है ना, अच्छी बात कोनी। जब हमारी मानेगा तो ठीक सै, ना मानेगा तो बेटा दुखी होगा। और म्हारा कोई राह नहीं है। मैं तो सदा ए थारी मानदा आया हूँ बाबू, आज ती ना माननी हो इसी को बात सै। अरे क्यों लठ दे रहे हो? मेरा पहले दिमाग खराब रहा, बगा दे साले के नमूदे मार दे, करवा दो ठीक इनके। चाची राम राम। राम राम बेटा। कित जा आई सवेरे सवेरे? मैं तो उड़े सरपंच के जाके आई हूँ, वो बुला रखी थी भी दुआ साहब। अच्छा। स्कीम सकीम थी, वो बताओ था। अच्छा, अच्छा, तू भी हांडे जा तड़की पहले, रहण दिया कर इन स्कीमां ने। तेरे बेटे तै कह देती, वो जा आता। आए, बालकां ने भी 70 काम हो ज्यां सैं। अर बुला मैं राखी थी, वो गुट्ठे गाठे लगवाने थे। अच्छा। गया था फार्म पे। बेटी, फिर न्यू क्यूकर, तू इस गाम की बहू सै? बहू तो सूं काकी, पर इसमें खराबी के है, तू न्यू बता कि मैं गलत पहर रही हूँ? और ड्यूटी पे जाऊँ, ड्यूटी पे सारे इसे पहरे हैं। बेटी, बात तो तेरी भी ठीक सै, वाए बात सै, माहौल देख के रहना पड़े सै, जिसा देश उसा भेष। या ए तो बात सै चाची, अर या बात मन्ने सारे गाम आळे तै पकड़ पकड़ के समझाणी पड़े है। क्यों, सारे ताने तो मार जा हैं, इब उन्हें न्यू तो कोन्या बेरा, अक काम भी करना होया करे। बेटी, लोगां का के सै, आच्छी हो जा तो भी दो बात बनांगे, अर न्याऊ हो जा तो भी कोई बात नहीं। अच्छी सुथरी तनख्वाह ले है, जी करे जुकर रह, ओढ़ पहर अच्छा। और के काकी? और मैं न्यू कहूँ थी। हाँ। म्हारे भी राहुल का रिश्ता करवा दे, तेरे वर्गी कोई बहू ल्या दे। ल्या दूंगी, या किसी बात करी तने। आज मेरे निगाह में है एक छोरी, सुथरी है ना, तो आती हाण तने फोटो दिखा दूंगी और उससे बात कर आऊंगी। मेरी गेला नौकरी करया करे। अच्छा ही? हाँ। अच्छी बात सै बेटी, न्यू है, राहुल भी लागण आला है बस। इसकी रेस रास भी पाट रही है, सारे काम हो रहे हैं, मतलब फौज में लगेगा। फौज में लगेगा। ठीक सै फिर तो, कोई दिक्कत कोन्या। ठीक सै काकी, इब मैं जाऊँ हूँ, ड्यूटी पे वार हो मन्ने। ना ठीक सै बेटी, जा, आराम जाइए। रोशनी तो न्यू कहवै थी म्हारी बहू न्यू सै, न्यू सै, वो तो बोले तो सुथरी सै जमा। बाकी के बेरा किसे का घर का। देख, गेट भी खुला ही छोड़ राख्या है, कड़ै चाल गया टींगरी पूजा ए। गेट भी खुला छोड़ राख्या सै। फिर के बात होगी माँ? एक बात तो सै बेबे, वो तो रहे हैं चाले पूजा कती। ईब के हो गया? वो आ मिली थी तेरे ताऊ पवन का बहू, वो लाग रही सै बैंक में। अच्छा। काजल। हाँ। गल में चुन्नी गेर के जमा न्यू जाती तो उसे काम की छोरी सै। माँ, तन्ने तो किमे देख्या ही कोनी। बस स्टैंड पे मैं कॉलेज में जाऊँ हूँ ना, नुए खड़ी रहवै, 70 छोरे खड़े रहवैं उड़ै। फिर तो तेरी ताई साची ए कहवै सै। पर एक बात तो सै, लत्ते चाहे किसे पहर दियो, ऊँ तो सुथरी बोलै सै। ए माँ, आपणा तो सुथरी ए बोलेगी। असली बेरा तो जो गेल रहवै उनने पट्या करे। या बात भी ठीक है, जो धोरै रह सारी हाण, उनने न बेरा है। पर एक बात तो सै बेबे, मैं तो उसने राहुल के रिश्ते की कह आई। काट आई तू तो रांद, वा आप बरगी ल्या के धर देगी आड़े। तू तो निरी उल्टे काम करण की है। इसमें उल्टे काम आली कौन सी बात सै? रिश्ते की कह के आई हूँ। अच्छा, तेरे भाभी आ जाएगी। हाँ माँ, चल वा तो उसकी मान ली, गल में चुन्नी गेर के चाले है, अर वा आप बरगी ल्या देगी, अर वा निकर निकर में जाएगी, जब कित बड़ेगी? तन्ने तो 1 मिनट कोन सुहावे। वा न्यू क्यूकर निकर निकर में हांडेगी? अच्छा। वो राहुल तो अपना सही सा ओड़े बिठाया रहेगा, कच्ची कच्ची भराए वा, और फिर तू न्यू कहंदी हांडिए, राहुल यो तेरा कच्चा सै के? ए भगवान, तू तो घणी आगे की सोचण लागी किमे। आपां जिस ढाल रहां हां ना, रखांगे उसे ढाल रहोगी। इस तै अच्छा ना मेरे ताऊ ने कह दिए, कोई ढंग सर की छोरी देख देगा। ए ठीक सै, नाट जांगी, वा तो न्यू कहती, बल्कि आज ए बात करके आऊंगी, बैंक में लाग रही मेरे धोरे। ए माँ, रहण दे, आपां ने कोन चाहिए नौकरी आली, कोई गरीब घर की छोरी ले आइए। तो मैं के न्यू कहूँ? ले, यो भी आ गया। तेरा ब्याह करवावे है भाभी, वा के नाम सै उसका, मैं तो नाम काजल है। काजल है। ए माँ, तू रहण दे, क्यों खामखा आफत गल में घालण लाग रही है? आफत? और यही समझाऊं मैं माँ ने, आप बरगी ल्या के धर देगी आड़े। ए, ठीक सै, नाट जाऊंगी मैं, बस सांझ ने ड्यूटी पर तै आऊंगी जब उड़े खड़ी हो जाएंगे गेट आगे। न्यू कह दिए, इसके मामे ने करवा दिया रिश्ता, और उन आज ही फोन करा है, बताई कोनी। ठीक सै, टाल दूंगी, और एक बात तो माँ, देख, ये कितनी तेज हो रही सै। घणा दिमाग चल रहा। ठीक कहूँ सूं। एक बात तो सै, तेरा रिश्ता की नाटगी, इसके रिश्ते की कह दूं, कोई छोरा टोह देगी सुथरा सा। ना ए माँ, मेरा तो तू ही टोह दिए, नी ताऊ ने कह दिए। उस तो मामा आला छोरा तै करनी पड़ेगी बच्ची तै बात। ठीक सै, कोई रिक्शा राक्शा चलांदा होगा ना तो ब्याहनी पड़ेगी उड़े। हाँ, तेरे ल्या द्यां पूर चुगण आली? मेरे तो जिसी आओगी आ जाएगी, ठीक सै, मैं तो नौकरी लाग जाऊंगा कोई दिन। हो गए दोनों भाण भाई। फिर मैं भी लाग जाऊंगी पढ़ के। बोलण लाग रही। ए, देखियो, राम लगे गरड़ाण ने। हाँ, जा लाकड़ी लाकड़ी गोष्ठी ठा के धर दे। कोनी हो माँ। ए माँ, उनके घर तै ल्याणी है चक के, आड़े एक भी लिकड़े कोन रह रे। इसने कह दे, वो रोटी ठा ल्यावेगा। ए बेबे, मैं ले आऊंगी, रहण दे। इबे तो इतने हाड गोडे मेरे चालण सैं। इसने ना करण दे काम, खा खुआ खुआ के कर राखे, इसका पेट काट राख्या है। ए, टोक्या ना कर छोरे ने सारी हाण। ये खाणा पर बस तेरी नजर रही जा है। खुआवै सै। तू क्यों रहण दे भाई? हाँ, मन्ने तो देंदी कोनी। इसने बराबर सूं। ए बेबे, वो एक नुकसान और हो गया। के हो गया? शेकर कोनी था के, कोई ठा ले गया मेरा तो। ये वो भी टिपा दिया के? तीसरा ले आई हूँ इस गर्मी में। इतनी बहनी जान है, 350 रुपये में आप और ले जाइए, एक और ले दी बेबे। मेरे तै कोनी हांडा जावे न्यू बाजार में, अपना ले आइए। ये तू जा तो सही तू। माँ, मेरा कॉलेज कित सै अर बाजार कित सै? तू अपने सूट भी तो ल्यावै सै, यो क्यां का ल्याई थी, बताइए एक बार। यो माँ ने ल्या के दिया था। ए बेबे, 100 रुपये फालतू ले जाइए, जूस भी पियाइए, ठीक सै, और उसका टेम्पू का किराया भी हो जाएगा। ना उनके गैली हांडी जाए, निशाना सार गैली। फेर जाऊं सूं तो। हाँ। मन्ने मेरा काम कह दी ना, और देख ले, फिर मैं जाऊंगा ना बहनी, फिर 1000 रुपये लेके जाऊंगा वहां पे। ठीक सै, ले जाइए तू जा, सारी हाण सिर पे चढ़ा रहेगा। तू एक बात बता, नुकसान करवाण पर राजी सै के? तेरी तो 400 में, 450 में सज जाएगी, वो 1000 लेके जागा। ए माँ, रहने दे, तू 500 रुपये मन्ने दे दिए, ठीक सै। फिर न्यू कह दे, फालतू दे दिए, नाटक क्यों करा? चाल, तू रोटी बना ले। ताऊ, मेरी ताई और मेरे भाई और सारे ठीक है घरां? हाँ, सारे ठीक सैं बेटा। अच्छा। और फसल बाड़ी किसी खड़ी है? बस बढ़िया खड़ी जी, ठीक सै, टाइम पास हो गया है। राम रूम भी बरस्या था और दाम बढ़िया मतलब। बुआरा तो क्या होया भाई? ना, हो गया हमारे। हो गया? हाँ, अच्छी बारिश हुई। अच्छा, उरे इतनी कोनी करके गया। उरे तो आंधी आवे है जी। पहले आंधी आ जाए, फिर दो दो बूंद गिर जाए, उबल जाए। बाबू, तम कद आए? मैं बस इब आया था, बाकी मैं ये के दिखाना है, हाँ। के बात होगी? यो सुसरा देखा, मैं रहा तेरी सासू रही, अच्छा यो रंडन, तो छोरी कोनी लगी, बहू है। रंडन ने मन्ने के कर दिया ऐसा? ठीक तो हूँ बाबू मैं। हाँ बेटा, अड्डे तै लेके गाल में तो न्यू आई है। हाँ बाबू, मैं तो ड्यूटी पर भी नुए रहा करूँ और नुए जाया करूँ। बेटी, नौकरी तो तेरी माँ भी लाग रही सै, पर उस आला गुण तो तेरे मन्ने एक भी कोन लाग्या। अर चौधरी साहब, आपने इतने दिन हो गए ब्याह ने, इब ती कदे जिक्र भी कोनी करया। के जिक्रा करां जी, ये दिखण लाग यार, अर म्हारी माने तो जिक्रा करां। अर चौधरी साहब, हम बता भी देंदे, थारे यकीन होवे, इब अपनी आंख्यां देख लो। तो बाबू, के बात हुई है, क्यों पंचायत ला रहे हो? यो म्हारा आला भी इस बहू की मेर में बोले, यो न्यू कहे, देख लो इब थारा आगे, के पंचायत बतावे है। देख ले बाबू, जब मेरा धणी मेरी मेर में नहीं बोलेगा, तो घर में और बोलेगा कौन मेरी मेर में? इनका तो रोज का सांग हो रहा है, मेरे तै न्यारे लड़े हैं, और आज तो मेरा बाप भी बुला लिया। मन्ने दिखण लग रहा सारा, तेरे शर्म सै? सिर उघाड़े कोनी जी, घर का सिर तो इतने ढक कोन रख्या, इतनी तू तेज बोलण लग रही। घर का काम मेरा आगे जब तू इतनी बोले है, तो पाछे तो तू इनका आगे कितनी बोलती होगी। और डूब तो यो गया, हैं? इसने अपनी बेटी ने के कह दूं, तेरे बेटे में कमी सै? बेटा के करे, बेटा का आगे तो भाज भाज काम करे है। पाछे तो सींग जाम्या हो इसके। अर चौधरी साहब, थारे धोरै फोन न्यू ए कोनी करया, क्यों म्हारा आला ए कोनी मानदा, बिराण बाळक नै के कहवां? आज तो देख ली तेरी आंख्यां तै। तो फिर बाबू, संस्कारां में कमी हो तो वा बताओ, ओढ़ पैर तो सके है। चुप रह बेटा, तेरे कारण या कर रही सै। ये गुण सै जो इतनी लंबी जबान काढ रही, ये संस्कार हों के? बहू बेटी वा अच्छी लाग्या करे, बहू तो सास ससुर की सेवा कर दी और बेटी माँ बाप की। बाबू, मन्नै कुछ गलत तो कोनी करया, काम तो सारा ही करया करती, मन्नै ओढ़ना पहनना यो पसंद है। कौन सा काम करया है? करया तो करती माँ। के? या भी सफाई तार दे। तड़के उठ के तन्नै खाट पे चा चाहिए, प्रेस करे कराए लत्ते, पोई पाई रोटी, टिफिन पैक तन्नै, अर गळ में लत्ता गेर के जा टोहका, तो हम बेटी बणा के ल्याए हैं। एक काम और कर, 10 काले ले छोरे कै पूंछी और बांध दे, इसकी और बाण बण जा। पागल हो रहे हो के माँ? सही कहूँ सूं मैं। ले जाओ अपनी छोरी नै। तो धणा आपनै कहण की जरूरत कोनी, मन्नै दिखण लग रहा है। मौसा, इसकी नजर में कोई छोटा बड्डा कोनी, सब तै बड़ी दादी या है हमारे घर की तो। बेटा, या बड्डी कोनी, इसकी नौकरी बड्डी सै। तनख्वाह जो ल्यावै है एक बात, अपणा घर का खर्चा जो चलावै सै। चौधरी साहब, सारां नै मुंह में घालै है, एक नै भी कोनी, कोई सा भी बोल जो उससे गळ में घल गया है, तमनै के बेरा, कमाए खुआऊं बिना। और कह दे के कहणा है बे, बोलता कोनी। मैं क्या बोलूं? बोले। सारी साथ दी माँ तन्नै। पोंछे बंधवा ले, न्यू कर ले। अर काजल, तू तो न्यू कह दी, सारा काम मैं ही करूँ हूँ। आज तो तेरे स्यामी मुंह पै कहण लाग रहे, तेरी सांस ना पाट दी। क्यां तै बोल ले? चोर है, बोले के? अरे मैं झूठ बोलूं, या बहू रही, इसनै पूछ ले। हाँ बेटी। तड़के 4 बजे उठ के लग गया बहू। मैं तो कहूँ तो मेरे तो उल्टी और बोले, सिर पे चढ़ा है। हाँ बेटी, या भी तो आ रही सै इस घर में, तेरे तै बड्डी सै, हैं? किमे इस कानी देख ले, इस पै किमे सीख ले, हैं? बाबू, गलती होगी मेरे तै। मैं आगे ध्यान रखूंगी सारी चीजां का। मैं काम भी कर लिया करूंगी और सिर पर ओल्हा रखा करूंगी। बेटी, सब तै बड़ी बेटी की इज्जत हो है, शर्म हो आंख्यां की। और जब वो आंख्यां की शर्म खो दे ना, फिर के रह जाए? सास ससुर कै आगे जो हांडेगी, तो कड़े शर्म रही, हैं? देख, मेरी तो बेटी सै, तो आज के बाद में मन्नै कोई शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। और ठीक सै, इन तै माफी मांग ले, जे ये दे हैं तो, और नहीं तो मेरे घर में तेरी जगह नहीं। माँ, मन्नै माफ कर दे। माँ भी यही है बेबे, म्हारी छोटे बड़े की इज्जत राख देगी, वाहे बस। धन की जरूरत कोनी। जाओ, कर लो काम अपना, चौधरी साहब। हाँ, चौधरी, इसने जो करया, इसकी तरफ तै मैं माफी मांगू। कमाल करो चौधरी साहब, माफी मांगनी कौन सी बात है? बाळक था, समझा दिया आपने, बस। आ जाओ। आगे तै अगर इसी कोई बात हो ना, एक बार फोन कर दियो मेरे को, मैं आके ना खुद वो। चौधरी साहब, फोन करने की जरूरत ना पड़े।